भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। अभी आप सुन रहे हैं जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। हमरा चाही ने गोरकी नहीं काली हो। हमरा चाही ने गोरकी काली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। हमरा चाही ने गोरकी नहीं काली हो। हमरा चाही ने गोरकी काली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। डीजे चंदेश्वर पंडित प्रास जाऊं। डीजे चंदेश्वर पंडित प्रास जाऊं। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। बड़ नीक लागै छेलो सूट सलवार में जखन सजई छेला 16 सिंगार में 16 सिंगार में। बड़ नीक लागै छेलो सूट सलवार में जखन सजई छेला 16 सिंगार। याद आबे ओकर कानक बाली हो। याद आबे ओकर कानक बाली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। डीजे चंदेश्वर पंडित प्रास जाऊं। डीजे चंदेश्वर पंडित प्रास जाऊं। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। राइटर अशोक देखी भेल हैरान हो। मुकेश मार्शल भैया छै परेशान हो। छै परेशान हो। राइटर अशोक देखी भेल हैरान हो। मुकेश मार्शल भैया छै परेशान। जान मारे ओकर ओठ के लाली हो। जान मारे ओकर ओठ के लाली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। भैया चाही हमरा तोहर छोटकी साली हो। जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। 91 13 90 67 65।